सिंध के मुख़्तलिफ़ शहरनि में तेज़ हवा सां गॾु तूफ़ानी बरसात जो सिलसिलो जारी आहे। सुई गैस में एक नींगरी भित किरण सबबि फ़ौत थी वई। कच्छ जे 100 ॻोठनि जो राब्तो जोही दादू सां कटिजी वियो। SS न्यूज़ जे नुमाइंदनि मूजिबि हैदराबाद में सॼो ॾींहुं वक़्फ़े वक़्फ़े सां बरसात जारी रही। अक्सर इलाइक़नि में बिजली बंदि थी वई। सुई गैस ऐं आसपास मुसलसल बरसात पवण करे ॻोठ मेवो ख़ान मंगरियो में सुभान अली मंगरियो जी 5 वरियनि जी न्याणी सुमेरा भित किरण सबबि दॿिजी फ़ौत थी वई। उॾेरोलाल ऐं भरपासे तेज़ तूफ़ानी बरसात जे वसकारे सबबि बिजली जो निज़ाम धरम भरम थी वियो। खीरथड़ जे जाबलू सिलसिले ते ज़ोरदार वसकारे खां पोइ काछे में नई गाज, नई सूरी, नई नली ऐं नई ककड़ानी समेत 8 खां वधीक नयूं वही आयूं, जंहिं करे ड्रिघबाला जोही रोड, वाही पांधी जोही रोड पाणी हेठि अची विया। 100 खां वधीक ॻोठनि जो जोही दादू सां ज़मीनी राब्तो कटिजी वियो। सकरन में तेज़ बरसात सबबि शहर जा रोड ऐं घिटियूं पाणीअ सां भरिजी विया। गटर नालियूं उथली पयूं। जमाल शाह ऐं भरपासे जे इलाइक़नि अस्कराबाद, शेर अली शाह, अली रज़ा मोरी ऐं हबेरी में बरसात जे ज़ोरदार वसकारे सबबि हेठां वारा इलाइक़ा ऐं ॻोठ पाणी हेठि अची विया। मटियारी ऐं भरपासे वारनि इलाइक़नि में गुज़िरियल ॾींहं खां वक़्फ़े वक़्फ़े सां गॾु तेज़ बरसात जो वसकारो पवण बैदि मौसम ख़ुशगवार बणिजी वई, जॾहिं त बरसात बैदि मवासिलाती निज़ाम दरम भरम थी वियो। नौशरो फेरोज़ ऐं भरपासे जे इलाइक़नि में अॼु ॿिए ॾींहुं बि तूफ़ान सां गॾु तेज़ बरसात जारी रही। मेन अलाहवारो चौक, मिठियाणी रोड, जजिस कॉलोनी ऐं सिंध कॉलोनी समेत सिविल इस्पताल जे मुख्य गेट अॻियां पाणी बीहजी वियो।